4 ॾींहं अॻु घोसपुर पुलिस थाणे जी हद ॻोठ दड़ी सुंदराणी भरिसां इंडस हाईवे ते हथियारबंदनि जे टोले जी गश्ती पुलिस मथां फायरिंग में शहीद थी वियल ज़िले खैरपुर उकरी चौधरी जो रहावासी पुलिस एहलकार सजाद खासकेली शहीद ऐं 3 पुलिस एहलकारनि असलम शर सिकंदर अली सुमरो नज़ीर अहमद नसीरानी समेत 3 एहलकार ज़ख़्मी थी पिया हुआ। कश्मीर पुलिस दुरानी महर के कच्चे वारे इलाके में ऑपरेशन काफ़ी वक्त हलंदड़ की दावा कर रही है, पर इन वक्त ताईं को बि ॾोहारी गिरफ़्तार न थी सघियो आहे, न वरी को ॾोहारी मारिजी सघियो आहे। दुरानी महर पुलिस थाने जे हद कच्चे वारे इलाके में 1 महीनो अॻु चातड़ बिरादरी जा 9 ॼणा हथियारबंदनि हथां क़त्ल कया विया हुआ। 9 मक़तूलनि जे केस में घुर्बल 35 जवाबदारनि मां कंहिं बि हिक जवाबदार खे कश्मीर पुलिस गिरफ़्तार न करे सघी। ज़िले कश्मीर में माण्हू अगवा कत्ल फुरन चोरनि समेत पुलिस के जवाननि जी शहादतनि जो मामूल बनियल है। ज़िले कश्मीर की पुलिस संजीदगी और क्राइम कंट्रोल करण बजाय खाना पूरी कर रही है। शहीद एहलकार जा वारिस ऐं ज़ख़्मी थियल एहलकार पंहिंजे इंसाफ़ लाइ तरसी रहिया आहिनि। ज़िले कश्मीर जे अवाम ॾोहारनि जे खौफ़ खां मायूस थी विया आहिनि। इलाइक़े जी सियासी ऐं समाजी धुरनि IG सिंध खां मुतालबो कयो आहे त घोसपुर के कच्चे के ॾोहारनि खां पाक करे अवाम के तहफ़्फ़ुज़ ॾिनो वञे। हर वक्त आगाह रहण लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़।